जोहार साथी, कुड़माली डहर चैनल मांड तोरा स्वागत है। आज हमरा ए भाग मांड जानब परिधान। तखनेकर लोके परिधान केसन केसन रहे हेलेक, से परिधान लेखुने ए भाग के बनावल जा है। तोरा शेष तक जानबे है आर देखबे है जे परिधान केसन केसन आर कहाँ कहाँ पिंधे होला। पोइत परिच्छा ही एसन धरनेकर कम ले कम एकटी खोंच जरूर रहेक। तें सभे नियर परीक्षा जरा तैयारी करे हा, सबाय से नेहोर आहेक जे तोरा शेष तक के भाग देखबे है। खोंच नंबर 1, पेछुआ कहाँ पिंधत? गोड़े, नाके, बाएँ, काने। एकर सठिक जवाब हेलेक, सेटा हे गेलेक ग नंबर, बाएँ। पेछुआ पिंधत बाएँ। खोंच नंबर 2, करधनी कहाँ पिंधत? डाँड़ाई, हाथे, गोड़े, घेचाई। एकर जवाब हेतेक, सेटा हे गेलेक क नंबर, डाँड़ाई। डाँड़ा कथी कमर के। खोंच नंबर 3, खासिया कहाँ पिंधत? डाँड़ाई, नाके, हाथे, काने। एकर सठिक जवाब सेटा हे गेलेक ग नंबर, हाथे। खासिया पिंधत हाथे। खोंच नंबर 4, बोंगरी कहाँ पिंधत? हाथे, बाएँ, गोड़े, काने। एकर सठिक जवाब हेलेक, सेटा हे गेलेक क नंबर, हाथे। बोंगरी पिंधत हाथे। खोंच नंबर 5, पैरी कहाँ पिंधत? काने, नाके, घेचाई, गोड़े। एकर सठिक जवाब हेतेक, सेटा हे गेलेक घ नंबर, गोड़े। पैरी पिंधत गोड़े। खोंच नंबर 6, लुलुक माकड़ी कहाँ पिंधत? नाके, काने, घेचाई, गोड़े। एकर सठिक जवाब हेतेक, सेटा हे गेलेक क नंबर, नाके। खोंच नंबर 7, पागरा कहाँ पिंधत? नाके, काने, घेचाई, गोड़े। एकर सठिक जवाब हेतेक, सेटा हे गेलेक ख नंबर, काने। पागरा पिंधत काने। खोंच नंबर 8, बाजू कहाँ पिंधत? बाएँ, गोड़े, नाके, काने। एकर सठिक जवाब हेतेक, सेटा हेलेक क नंबर, बाएँ। बाजू पिंधत बाएँ। खोंच नंबर 9, हेंसली कहाँ पिंधत? नाके, काने, घेचाई, गोड़े। एकर जवाब हेतेक, सेटा हेलेक ग नंबर, घेचाई। हेंसली पिंधत घेचाई। खोंच नंबर 10, फिरकी कहाँ पिंधत? नाके, काने, गोड़े, घेचाई। एकर सठिक जवाब हेतेक, सेटा हे गेलेक ख नंबर, काने। फिरकी पिंधत काने। खोंच नंबर 11, बेसर कहाँ पिंधत? नाके, काने, गोड़े, हाथे। एकर सठिक जवाब हेतेक, सेटा हे गेलेक क नंबर, बेसर पिंधत नाके। खोंच नंबर 12, सिक्की कहाँ पिंधत? नाके, गोड़े, घेचाई, काने। एकर सठिक जवाब हेतेक, सेटा हे गेले ग नम्बर, घेचाई, सिकी पिंधत घेचाई। खोंच नम्बर 13, बाला कहाँ पिंधत? गोड़े, नाके, काने, हाथे। एकर सठिक जवाब हेते, सेटा हे गेले घ नम्बर, हाथे। बाला पिंधत हाथे। खोंच नम्बर 14, आद मोहरी कहाँ पिंधत? काने, नाके, गोड़े, घेचाई। एकर सठिक जवाब हेते, सेटा हे गेले घ नम्बर, घेचाई। आद मोहरी पिंधत घेचाई। खोंच नम्बर 15, कतेक सिकी एक मोहर हेक? 2 सिकी, 4 सिकी, 6 सिकी, 8 सिकी। एकर जवाब हेते ख नम्बर, 4 सिकी एक मोहरी हेबेक। खोंच नम्बर 16, बेटी छुआय बेलकरी कहाँ पिंधत? काने, नाके, खोसाई, गोड़े। एकर सठिक जवाब हेतेक, सेटा हे गेलेक घ नम्बर, गोड़े। बेलकरी पिंधत गोड़े। खोंच नम्बर 17, बेड़ा कहाँ पिंधत? हाथे, गोड़े, काने, नाके। एकर सठिक जवाब हेतेक, सेटा हे गेलेक ख नम्बर, गोड़े। बेड़ा पिंधत गोड़े। खोंच नम्बर 18, कान पासा कहाँ पिंधत? काने, नाके, गोड़े, हाथे। एकर सठिक जवाब हेतेक, सेटा हे गेलेक क नम्बर, कान पासा पिंधत काने। खोंच नम्बर 19, कांकन कहाँ पिंधत? काने, हाथे, गोड़े, घेचाई। एकर सठिक जवाब हेतेक, सेटा हे गेलेक ख नम्बर, कांकन पिंधत हाथे। खोंच नम्बर 20, पुतली कोने पिंधेई? बूढ़ी, बूढ़ा, छोटो बेटा छुआ, छोटो बेटी छुआ। एकर जवाब हेतेक, सेटा हे गेलेक घ नम्बर, छोटो बेटी छुआय पुतली पिंधेतला। खोंच नम्बर 21, मोहर कहाँ पिंधत? घेचाई, काने, गोड़े, नाके। एकर सठिक जवाब हेतेक, सेटा हे गेलेक क नम्बर, घेचाई। घेचाई मोहर पिंधत। शेष तक देखे खातिर तोहरा के बेजाय बेजाय धन्यवाद, शाबाश। बेस लागले मोर एहे चैनल कुड़माली डहर के सब्सक्राइब करबे है। धन्यवाद, जोहार।